पाँव परत हँव दाई। खुश रह जी। बने बने दाई? बने बने। का साग खाए हच? मैं आलू गोभी खाए। आलू गोभी, फूल गोभी? हाँ। अउ लइका मन के झन हे? वो चार झन बेटा। हाँ। अउ चार झन बेटी। का का नाम हे? कमल नाम हे बेटा के, एक झन के राम सनी अउ एक झन के पूरी राम, एक झन के श्री राम। हाँ, त तोर गाँव म का का समस्या हे? हमर गाँव म ये दे नाली के समस्या, पानी जाए के। हाँ। अउ तालाब डहर जाए के बनाए बर अइसने। तालाब डहर मतलब अइसने सीसी रोड बनाए बर हे? हाँ। पचरी बनाए बर हे? हाँ, एती फाटक जाए ला नहीं हे, अइसने हे सीसी रोड हा। हाँ। यही खातिर ना। हाँ, हाँ। बेटा। हाँ। हाँ। यही समस्या के दे। हाँ। हाँ, अब कहाँ जात हस दाई अभी? मैं हा? हाँ? ये दे गए रहेंव बेटी मन घर, नतनीन मन घर। हाँ। अब घर जात हँव अपन। हाँ, हाँ। हाँ। जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजी म। संगवारी हो, आज मैं अपन करहीपारा गांव घुमावत हूँ। संगवारी हो, सुग्घर मोर संग म बने रहा। ए करहीपारा गांव हमर बिलासपुर जिला के अंतर्गत आथे। पेड़ के नीचे म संगवारी हो, आप मन देख सकत ह, चौरा के ऊपर म कतका सुग्घर नानकन शिव मंदिर हे, महादेव बिराजे हे। हर हर महादेव। शिव मंदिर ल बहुत सुंदर बनाए संगवारी हो, आप मन देख सकत ह, चारों मुड़ा सुंदर स्टील के रेलिंग म घेराए हे अउ सुंदर पान म सुग्घर सजाए गए संगवारी हो। आप मन देख सकत ह, बढ़िया महाकाल लिखाए हे पेड़ म। ये शनि देव के मंदिर आय संगवारी, शिव मंदिर, शनि देव के मंदिर अउ हनुमान जी के मंदिर एक ही जगह हवय, एक ही ठिन चौरा म हवय। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो सूचना आप मन तक के पहुंच जही। राम राम काका। राम राम। सब बने बने? हाँ। का बूता करथस? अरे, तो लाठी धरे बइठे हँव। हाँ। हाँ। अउ खेती किसानी काम नहीं करस? करथँव। हाँ। खेती किसानी सब करत हँव। त जेन आप मन के गांव हे करहीपार, तेकर नाव कइसे परिस हे? ए हर निरतू के पारा ए। निरतू गांव पारा ए। हाँ। हाँ। बहुत पेड़ रहिस हे हमार इहाँ करहिल के। हाँ। अब्बड़। अब्बड़ पहिली के दे? पहिली जमाना म। हाँ। त ओही म सियनहा ला के भरुआ काट के बसिन त करही गाँव नाव धर दिस। नाव धर दिस के दे। हाँ। हाँ, अइसे म नाव परिस के दे। अइसे म नाव परिस। हाँ। तब अब करही पारा कथन। हाँ। हाँ। संगवारी हो, काका मेर सुग्घर गोठ बात, काका ह बताइस कि पहिली जमाना म करही के पेड़ जादा रहिस हे गाँव म, ओखर नाम से ला करही पारा के नाम से जाने जाथे गाँव ला, अउ एह निरतू गाँव के ह पारा आय। करही पारा गाँव बहुत सुंदर पारा आय संगवारी, बहुत सुग्घर गाँव हे, फेर गाँव म बहुत जादा समस्या घलो कस के हवय। गाँव म सबले बड़े समस्या एके ठन हवय संगवारी हो, ए गाँव म नाली नइ हे। आप मन देख सकत ह कइसे बीच गली म पानी ह बोहावत हे। जाड़ के मौसम आय तभो कस के चिखला ह माते हवय। ठंड के मौसम म अतका चिखला माते संगवारी हो, पाँव रखे के जगह नइ, त आप मन सोच सकत ह बरसात के दिन म का हाल रहत होही ए गली के। लइका, सियान, जवान, नान नान लइका सब वही चिखला म रेंगत रहिथे संगवारी हो। आप मन देख सकत ह कइसे गली म पानी ह बोहावत हवय। संगवारी हो, अब कका मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। का नाम हे कका आप मन के? हैं? का नाम हे तोर? भैयालाल पाटले। त जेन तोहर गांव के नाम कइसे परिस हे करही पार? हमार गांव के नाम, पहिली पुराना बसिंदा ये सब जंगल रहिस। जंगल पहिली? हाँ। हाँ। तब ओला करही उरही पेड़ रहिस होय। हाँ। तबे करही के नाम लिखिन। हाँ। हाँ। त अब तोर गांव का समस्या हे? पूरा नाली में पानी बोहावत हे, मतलब नाली नहीं बने, सड़क में पानी बोहात गली में। तो सरपंच नहीं कराथे काम। हाँ। हाँ। ओकर नाली के रुके के थी। हाँ। पूरा गली भर बोहावत हे, रेंगे के जगह नहीं बरोबर। हाँ, नाली नहीं बनत हे। हाँ, हाँ। और पानी भी नहीं मिलत हे। हाँ। हाँ। पिए के पानी? हाँ। हाँ। पानी नहीं है का? एक नल हमार बंद है। गली भर चिखला माते हवय संगवारी हो, आप मन देख सकत ह कइसे किचकिच ले चिखला माते हे, गोड़ रखे के जगह घलो नहीं हवय। का नाम हे आप मन के? मोर नाम शिव चरण लुनिया। का बूता करथस? भाई के किसान गली में बैठे रहथन। गली में बैठे के टाइम पास के। हाँ, हाँ। हाँ। त ये का का समस्या तोर गाँव में? अरे तो देख ना का, टेप नल हेवय तेनो बिगड़े हे। हाँ। पिए बर पानी नहीं मिले हमका। हाँ, हाँ। या तो भाई, अब ये गली के गति के देख ले। मशीन ले पानी हाँ। पिए थे, हाँ। तो हाँ। देथे तो दे दिही, किसान नहीं दिही तो बिन पानी के हन। बिन पानी के हन के दे, हाँ, हाँ। तब का, हाँ। हाँ। सरकार लंग अब देख, ग्राम पंचायत सुनबे नहीं करे। सुनबे नहीं करत हे कि हाँ, तब। हाँ। हाँ का, गली पूरा गली के देख ले दे, हाँ। नाली सब भटक रहे, बरसात हे, पानी, बीमारी आ जाए कोनो दिन सरकार। बरसात में और ज्यादा समस्या है, बरसात के दिन में। बरसात में तो पूरा रेंगेच के नहीं रहे, माड़ी भर रहते। हाँ। हाँ। तो हमार गांव के समस्या का, हाँ। हमार बाबा पहरो तक के आवत हे ये समस्या। दुख काटत। तेन अभी तक के दे। अभी तक काटते हैं ना। सुग्घर पानी टंकी दिखत हवय संगवारी हो, आप मन देख सकत हव, बड़े चारों मुड़ बाउंड्री वाल घलो घेराय हे। यही पानी टंकी के तीर म स्कूल घलो हवय। शासकीय प्राथमिक शाला करहीपारा निरतू लिखाय हवय। के लइका मन ह संगवारी हो, ए स्कूल में पढ़े बर घलो आथे। आप मन देख सकत हव, बहुत बड़े मैदान घलो हवय। ये मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। का नाम है भैया आप मन के? जय कुमार यादव। राम राम भैया। राम राम। सब बने बने? सब बने बने। का बूता करथस? काम बूता ही, खेती किसानी, मजदूरी। हाँ, खेती किसानी काम करथव के? हाँ। तो काम 12 महीना कहाँ पूरही, गंवई ये ते है? नहीं पूरा, ए साल सरकार धान भी बंद कर दे हे, रबी फसल लगाना। हाँ, तो ज्यादा समस्या के थे, हाँ। समस्या। हाँ, हाँ। हमारे यहाँ देखत हस गली पूरा कीचड़ है, नाली वाली तो बने नहीं है। हाँ। पंचायत कोई ध्यान भी नहीं करे। अउ लइका मन के झन आप मन के? लइका तो नहीं है। हाँ। अउ हवय, परिवार में हवय। हाँ, परिवार में हवय किते, हाँ। सतरूपा मरावी सरपंच है हमारे यहाँ। हाँ। अउ हरबंस यादव उप सरपंच है गा। हाँ, हाँ। समस्या बतावे तो होहय भर कथे, लेकिन कुछ नहीं, पानी पिए के भी नहीं है व्यवस्था। ध्यान नहीं देवे। हाँ, कोई ध्यान नहीं है। हाँ। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर यूट्यूब चैनल म करहीपारा गांव वीडियो ला देखत ह, कमेंट बॉक्स म लिख के जरूर बताहू। गांव म एके ठिन मेन गली हावय संगवारी हो, उहू गली म रात दिन चिखला मात रहिथे। चाहे ठंडा रहे, चाहे बरसात रहे, चाहे गर्मी रहे, चिखला ह भागे के नाव लेबे नइ करय। ये गली म नाली नइ हे, ओखर नाव लेके पूरा आप मन देख सकत ह, कइसे गली भर म पानी ह बगरे हे, चिखला ह माते हावय। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जही। सुग्घर दुआरी म बइठे संगवारी हो, आप मन देख सकत बढ़िया लाठी धरे हे। अब काका में थोकन गोठ बात ला कर लेथन। का नाम है काका आप मन के? नाम? हाँ। जयपाल। अउ का काम करथस? मैं भाई सुथारू बइठे हूँ। हाँ, घरे में के दे। हाँ। ते आप मन के घर के सामने दुआरी जो बहुत चिखला माते खरे हे, होत नहीं का समस्या के समाधान? बहुत चिखला है। अति चिखला माते हे। हाँ। तो बोले नहीं है सरपंच ला जाके? बोल चुके हैं। हाँ। समस्या के समाधान नहीं होते कि नहीं होते। पूरा गली भर चिखला माते हे। हाँ। अउ सामने में तो जैतखाम भी है, तभी तो चिखला है। जैतखाम है। हाँ, हाँ। अउ कस के चिखला है। हाँ। ये तो रहिस संगवारी हो हमर बिलासपुर जिला के निरतू गांव के करहीपारा बस्ती। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।